स्वागत बा रउआ लोगन के फिर से भोजपुरी व्रत कथा चैनल पर। आज हमनी के ज्येष्ठ मास के पावन अवसर पर एगो ऐसन कथा सुनल जाई जवना के सुनला मात्र से मनुष्य के 7 जन्म के पाप कट जाला। उ कथा ह पतित पावनी माँ गंगा के धरती पर कैसे अवतरण भइल। का रउआ जानतानी कि आखिर काहे गंगा जी के धरती पर आवे के पड़ल आ काहे महादेव जी के उनकरा के अपना जटा में बांधे के पड़ल। काहे राजा सगर के 60,000 लइका एक ही बार जेल में जल में नाम भइले। हमनी के ये कथा शुरू कइल जाओ। बहुत पुरान बात बा। अयोध्या के एक ठो प्रतापी राजा रहले जिनका नाम रहे सगर। राजा सगर के 60,000 लइका रहले। एक बार राजा सगर अश्वमेघ यज्ञ कइले त इंद्रदेव डर के मारे उनके घोड़ा के चुरा के महर्षि कपिल के आश्रम में बांध दिहले। जब राजा के 60,000 लइका घोड़ा खोजत खोजत कपिल मुनि के आश्रम पहुँचले त उ लोग मुनि के चोर समझ के अपमान करे लगने। महर्षि कपिल के तपस्या भंग भइल आ उ क्रुद्ध होके अपना आँखी के तेज से 60,000 राजकुमार के जरा के भस्म कर दिहले। उनकर उद्धार खातिर राजा सगर के खानदान में आगे चल के भागीरथ पैदा भइले। भागीरथ कसम खइले कि हम गंगा जी के धरती पर ले आके अपना पुरखन के राख के तारब। उ गोकर्ण तीर्थ में जाके भगवान ब्रह्मा के कठिन तपस्या कइले। तब ब्रह्मा जी प्रकट भइनी। ब्रह्मा जी कहले, भागीरथ हम गंगा के त भेज देब, बाकी गंगा के तेज के धरती सह न पाई। एकरा खातिर शिव जी के मनावे के पड़ी। शिव जी के तपस्या कइने भागीरथ। अब भागीरथ एक गोंड पर खड़ा होके महादेव के तपस्या कइले। भोलेनाथ खुश भइनी आ गंगा जी के अपना जटा में समेटे खातिर तैयार हो गइनी। जब जेठ के महीना के शुक्ल पक्ष के दशमी तिथि रहे, ओही दिन गंगा जी स्वर्ग से निकल के शिवजी के जटा में गिरली। शिवजी अपना जटा के ऐसन फैलैले कि गंगा ओही में भुला गईली। फिर भागीरथ के गोहरावे पर शिव जी गंगा के 7 धारा में छोड़ले। भागीरथ आगे आगे शंख बजावत चलले आ पीछे पीछे गंगा जी। रास्ते में जहू ऋषि के आश्रम पड़ल, जेकरा के गंगा जी बहा देली। ऋषि गुस्सा के गंगा के पी गईले। फिर देवता लोग के प्रार्थना पर अपना कान से निकलले एगो ऐसे गंगा के नाम जाह्नवी पड़ल। अंत में गंगा जी कपिल मुनि के आश्रम पहुँचली आ सागर